अगला जन्म के। हेगे, तू किया ना बात करत रहे छी? हटी तऽ देखै छियै दुल्हन छियै। चिन्ही के नहीं अगला छियो दादी की ये अगला जन्म के दादी तो नहीं छियो। ए दुल्हन छो हे। ए बगल ले लो। ए दुल्हन। ओए बगल गेलो गे। ए दुल्हन। ए बगल गे। ए रे कोढ़िया, ए बगल, ए बगल करते रहबा। के छियै नहीं छियै हमे किया ने गेलियै? हमे बोलै छियै तऽ गाड़िए दए दै छै। गाड़िए दए छै तोहर गपे होइ छै तने ए बगल गे, ओए बगल गे, के चीज छियै हमे रे? ए गे माल ट्रेन छै देखा चढ़े वाला, ए देखा घुसे वाला। माल ट्रेन? हाँ। अभी एलै स्टेशन पर। आइ गे मत ई माल ट्रेन पर के चढ़ै छै गे? लोग चढ़ै छै। नहीं तऽ तोहर बुढ़वा चढ़ै छै। हे रे हे, अही पर गाड़ि दै छौ तऽ लागै छौ भरि दे। अरे अच्छा, भोरे बुढ़वा एलो या बकरी जे चढ़बे गेलो अभी तक नहीं एलो। बता जलखइयो खा लेतिए ने। कहै छै एतै छै। अच्छा हे गे, माल ट्रेन छियै? हाँ। एक बार चढ़ के देखाता। हम चढ़बो तऽ तोरा घुसे पड़तौ। की कहली? घुसे पड़तौ। हमे नहीं घुसा घुसी करै छियै ओहिमे। एतऽ तऽ एके गो के लोग देखै छियै, भगिने छै कि ममे छै? हमे नहीं घुसबो। नहीं घुसबी तऽ छोड़ दही, नहीं चढ़बो। चढ़ ने गे। घुसबी ने। हाँ ठीके छै घुसबो। कबला कर। हाय रे बा, कथी के कबला करते गे? घुसै के। आ बोले कर कबला है छै, तू चढ़ के देखा ने, हमे तब घुस जेबो। ठीके छै पकड़। आगे बा, आगे उतर, उतर न गे। आय रे बा, उतर न गे। ले घुस। ए ओकरा चिन्ही तऽ के छियौ बड़की माय गे? ए बे बड़का बहू गे। आगे एहि बीच में हमरा जे घुसबै छी आ दुनू जवाने छै। ए नहीं आबै छै, एक आबै दही। कहै जे हमरा दाबि देलकै तब? जब तक घुस। चल घुस। घुस ले गे। ए गे, ए। की भेलो गे? ए गे, हमे आब नहीं रहबो बुझली, तोहर के कर जे कर बस, हमे एहन करम नहीं करब। भाग। जब तक घुस। तोहर के बच्चा देबही कि नहीं देबही बचले से कर। अबरी लागे छौ तोहर भए जेतौ। घुसली। फिर भागल कि हम नहीं घुसे भाग। आ यदि नहीं घुसबी तऽ जब तक खींच। की करबै? खींचे पड़तौ। हमरा भूत नहीं घिचतौ ई। बड़का बहू के हाक देबौ। की कहली? जब तक खींच। ई हमरा भूत घिचैतै गे? ई तीनो जे छौ दुओ। हे गे, तोरा आर के हमरे घिचे लागै छी, ककरा घिचबी? ओकरे घिचबै, तू पहिने ओकरा पकड़ आ तोरा हमे घिच। जब तक घिच। गे, हमें अब घिचा घिची वाला काम नहीं करबा। हे गे, आँय? एकरा में से छूट के तोरे में फंस गेलो। फिर भागला कि हम नहीं घिचा घिची करबा। हमें नहीं घिची। कहै छौ ने हम नहीं घिचबो यार। जब तक घिच। नहीं घिचबो हम। जब तक। तोरा कहै छौ ने। एक बेर और खींच। नहीं गे, पढ़ा दही। बढ़िया छोड़ा दही। छोड़े भी तो छोड़ा दही, नहीं तो छोड़ दही। खींच ने। हमरा बुते नहीं घिचेतो। नहीं खींचेतो। नहीं, हमरा बुते नहीं घिचेतो। यदि नहीं खींचेतो तो हमें पंडित जी तू जजमान। की? हम पंडित जी तू जजमान। हमें तू पंडित जी, हम जजमान। हाँ। क्या तू कहिया से पंडिताइन भेली है? जब जब को चल जल्दी से ना पढ़ा। कही ओम ओम तारा रा तारा रा रा। फूक। हमरे मुंह में कर भी गे? एकरा कर भी गे। कही। ओम ओम तारा रा तारा रा रा। फूक। लगे हमरा मुंह में क्या कर ना के? एकरा कही न तू। चल पढ़ा। ओना नहीं कभी। और कही ने। संस्कृत में बता दे, संस्कृत में। कही ए तानी ए तने अरगानी अरघानी नानी नानी जल लिया जल लिया पूछ लिया कुछ लिया खोप के खोप के मुंह में ठूस लिया। एगे सब चीज लाब के हमरे मुंह में के दे देबी। एकरा देबी तब न छूटतो। कही जल्दी से ना कह। ले उर्दू में कह। और भागल के ये हम ना बुझै छियै उर्दू। की कहबै? बोला के सब बुझै छ? ई बुझबै हमे कहियो? हाय रे बा, ओना हम नहीं बुझबो। हिंदी में कही। अच्छा ले अबरी को। हे दुल्ही हे दुल्ही हे कन्या हे कन्या हे पुतो हे पुतो हे हमर दादी। हमर दादी छियै गे? कहे पड़तो। हे हमर दादी तो तो जा जा कहबो जा जा कहबो तो तो जा जा करबो जा जा कहबो तो आय गे मां तो तो करे छै। हम कहै छियै तो त तू करे छी पाय कहि तो तो फेर कहै छी पाय कहि तो कहलियो त तो जा जा कहबो जा जा कहबो वे वे करबो वे वे करबो। ए रे एका छोड़ा ना दही रे। हमरा ना हेतो तू गाड़ दे छी। देखै में नीक लागै छौ देखी ते। ना गे हम तोरा सब से नहीं लागै छियै, गाड़ दे वाली सब से। एक बेर कही नहीं रे छोड़ा ना दही। गाड़ नहीं तभी नहीं देबो गाड़। सच्ची में? सच्ची में नहीं देबो गाड़। ना के तू हमरा भोरे से गाड़ देती अछि। कहै छौ ने नहीं देबो आब गाड़ कहियो नहीं देबो। कान पकड़। आ बोलो तोरा बीच में एते गोरे के बीच में हम कान पकड़ियो। अच्छा गाड़ ले तभी नहीं देबो गाड़ रे। अच्छा बल्कि मैं हम कह दे छो छोड़ा दे छो गाड़ नहीं देबी। नहीं देबो। पक्का ने? पक्का कहै छियो। जीवन में गाड़ नहीं देबी? जीवन में नहीं रे से गाड़ भूल गेलिए। भूल गेली ने? हां याद नहीं छौ? नहीं छै। कही हे दुल्ही हे दुल्ही कन्या कन्या हे सुगनी हे सुगनी हे हमर मैना हे हमर मैना हे हमर मौसी रे कोरिया ये हमर मौसी छे रे। अरे ले जाओ जाओ को जाय गाम में तू रहबी आई छौड़ी रहते ओ गाम में अपने मने आगि लागि जेतै। ले को कही हे दुल्ही हे दुल्ही हे कन्या हे हे कन्या पुतो कहने चल न जाओ जाओ हे पुतो हे दुल्ही हे दुल्ही हे माय हे my की कहबै my? हे हमर my हे हमर my तो तो जा जा कहबो जा जा कहबो वे वे करबो। आगे तू डांस गे। तोरा बेटा के हमी न खेलियो। आब ले आगे तोरा जे मिर्गी उठै छौ कखनो काल हमी न करै छियो। आगे ई छोरी इतना टाइम एहन बिहार छै आगू की करबै? आगू की करबै? आगू चल के तोरो आंख में बड़को बाऊ के। आब ले हमरो हाथ त बुढ़बो कहाँ। माँ जी अहाँ दुल्हन कथी ले गजन कराबै छै? नखरा त तू पसार ले छो हमरा कहै छो। आब अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। एक बेर पूछ लै छी कि छै हमर बेटा कि नहीं छियै। जोगी जी। हाँ माता जी। तू हमर बेटा नहीं छियो बेटा। हे माताजी, कदापि अहाँ के बेटा नहीं भए सकै छी। बेटा के जुबान न लियो माताजी। अहाँ पोपीपुर के नगर के हित बन समाज my बहन सब देख ला बेटा, आई भरल सभा में कपड़ा खोल के तोरा हम दिखा देबो बेटा। हे माताजी। हाँ जोगी जी। अपने कपड़ा खोलू आ चाहे जे खोलू, हे देखियो कोनो चीज हमरा नहीं छै बेटा। हाँ हाँ। हमरा बेटा के लहसुन के दाग रहे बाबू, अगर तू नहीं मानबो बेटा तो तोरा बहुत बड़ा गज्जन होतो। हे माताजी। हाँ बेटा। अहाँ गज्जन करू, अहाँ जे करू, लेकिन हमरा कोनो चीज के दाग नहीं है। रास्ता फेरा चले छी, चोट के चिन्ह है, हे देखियो छा बेटा। हाँ हाँ। छल नहीं करी हो बाबू। हे माताजी, हम एहि दुनिया संसार से छले न करलिए, यहाँ से हम छल की करबै माताजी। ठीक छै बेटा, तो तू जाय किया न छो हमरा दरवाजा से? लियो माताजी, अहाँ देखलिए ना हमर सामान छीन लेलक, जाय कला घेर लेलक, पूरा पोपीपुर के हित बन समाज अहाँ के थूकैया। एहन पुतोह किया राखै छियै घर में? ठीक छै जोगी जी, अहाँ जा सकै छियै। ठीक छै माताजी, हम चलि जेबै। दुल्हिन। माँ जी। हाँ। आब अहाँ के बेटा छी कि नहीं? दुल्हिन कहैया गे माँ, कतेक बेर हमरा माथा खराब करबे, हम तोहर बेटा नहीं छियो। अहाँ के एगो कर्म बच गेल माँ जी। केकर हमर है? माँ जी। हाँ। बुढ़लो बेस पाकलो केस। हाँ बोलो ने। सुखलो भेटुआ के दूध माँ जी। हाँ। आज सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध देम। हमरा है? नहीं हमरा। हाँ। 7 पट्टी जोगी के मुंह में बांध देबे माँ जी। हाँ बोलो। अहाँ के जो भेटुआ के दूध पीने हेते ई बेटा ए भरल सभा में अहाँ के भेटुआ से दूध निकल के जोगी के मुंह में जेते त विश्वास करबे ने? हाँ दुल्हिन, तब विश्वास कए जेबा बैसू। कि हमरे बेटा छियै। बैसू। जोगी जी। हाँ बेचारी। आबो अहाँ जगह पर नहीं अबै स्वामी। हे बेचारी, अपना मुख से बार बार कहै छै, कहै लए की चाहै छै अहाँ खुलि के कहियो आब। जोगी जी। हाँ हाँ। आई यहाँ के परीक्षा ये भरल सभा में भए जेतै। हे बेचारी, पढ़ल लिखल लोग परीक्षा दै छै, ई बाबाजी लोग महात्मा लोग परीक्षा दा की करते जोगी? पढ़ल लिखल के परीक्षा स्कूल कॉलेज में है जोगी जी। आहा। अहाँ के परीक्षा ये भरल सभा में हेतै। बेचारी ऐसा कौन परीक्षा छै से भरल सभा में हेतै? जोगी जी। हाँ हाँ। माँ जी के सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दिलिए, 7 पट्टी अहाँ के मुंह में बांध दिलिए। अच्छा। आज जो माँ जी के भेटुआ से दूध निकल के अहाँ के मुंह में जेते तब त रहे पड़त, नहीं तो सामान सहित रास्ता धरा दे। बेचारी, अगर हमरा अहाँ के सासू माँ के 3200 सुआ दूध अगर हमरा मुंह में नहीं गेल बेचारी, अहाँ के डाउन जुर्माना पोपीपुर में लागल। जरूर देबै जोगी जी। मंजूर छिया? तो ठीक छै बेचारी, करू। भगवान ठाकुर जी आहो धार मेरा आहो तोहरे सुख राम गई आय जोगी के स्वामी बनई अलियई। ए हो धारा ले जे सभा में, ए हो धारा मेरा। अहो धा हे होता मेरा आगे माँ आइयो आगे बार ते परी सासगे आगे स्वामी पधलियई धैरा आजा बा आता एक ने पिया के गे आइयो आगे माई आगे पार पर सागे आगे चल खूटा बांध आली आई। माइयो आगे माँ आइयो आगे बारह तापरी सासगे आगे या चल कुटा बना अलियई। आगे याजू दीन पियाबा हे गया आई रे। आगे माइयो आगे रात है नजर आगे आगे आम आगे ऊपर आरा। अहो माँ भगवान। अहो सीता धीन दे हो। अहो लोटा जरी ओ जलबा। आता तोरे देवे ए हो भगवान। माँ जी। हाँ दुल्हन। जोगी के जाय दी। दुल्हन, हमरे बेटा छियै दुल्हन। नहीं माँ जी। कहै छै हमरे बेटा छियै। हे गे तोहरे गे दुआया सिकस, हे सासू समियल कनुली बांस है। चलिए पुरस्कार को आप हैं प्रभु के दरबार में संतोष ठाकुर घर शरद चिकुलिया भी रहने वाले हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हे गे तोहरे गे दुआया सिकस, हे गे तोहरे